अजबे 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 ना, अजबे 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 ना, अमरैया के तीर गोरी अजबे ना। हाँ? छेरकू, मैं कौन हूँ बता? कोन अस, कोन अस? अरे दादा रे, दाऊ कोठा म कोनो परेतिन हे का? अरे भाई, हाथ ला हटा, हटा भाई, मोला दूध ला लेगन दे। अच्छा, त तैं मोला परेतिन समझत हस? सही सही बता मैं कोन हूँ, नहीं तो तोर टोंटा ल मसक दूहूँ। मैं तो मजाक करत रहेंव या। तैं तो मोर चुटकी अस। तोर छोड़ काकर हिम्मत हो सकत हे मोर आँखी ल मूंदे के? हाथ ला हटा चुटकी, नहीं त भैंसा आके लटारा मार दिही। ये ले। अरे छेरकू, हमर यहाँ भैंसी ह लटारा नहीं मारे, फेर मोर ददा तोला कोड़ा मारने वाला हे, तेला जानत हंव। हाँ? तोर ददा हा हमन कोठा भीतरी मया प्रीत के दही जमाथन, तेला जान डरिस का या? अरे छेरकू, ओला तो मोर ददा के ददा के ददा के ददा घलो नहीं जान सके। अइसे? हाँ। तब तोर ददा मोला फोकट फोकट कोड़ा म काबर कोड़ियाही या? अरे भोंदू, तोर दिमाग ह भैंस चरई अउ दूध दुहई म पतरा गे हे, कुछु नहीं समझस। हाँ? मोर कहे के मतलब हे, मोर ददा ह दूसर जगह मोर बिहाव लगा दिही, त तोला झटका लगही कि नहीं, बता? अइसे मत बोल चुटकी, मोला तो अभी ले झटका आत हे। मैं तो ए बारे में सोच भी नहीं करे हंव या। नहीं सोचेस ना? हाँ। त जल्दी सोच, हाँ। नहीं ते मोर ददा ह तोरे चुटकी के चुटकी बजा दिही। अउ तें ह हमर मया पीरित के दही जमावत रहि जबे, अउ लेवना ला कोनो दूसर लेग जही। अइसे? त ये दूध ला धर, अउ जब तक ये दूध ला तोर ददा ल पिया पिया के सुतावत रहिबे ना, तोर ददा तोर बिहाव के बारे में सोच भी नहीं करे, समझे? समझ गे? छेरकू। अरे, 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 तोर ददा आ गे। जे, जे, जे। आवत हंव दाऊ जी। छेरकू, अरे छेरकू। हाँ दाऊ जी। तें हा काकर संग गोठियावत रहे रे? इहाँ तो कोनो नहीं दिखत हे। ओ का हे दाऊ जी, आपके नेवनिन भैंस हे ना? हाँ। दूध दुहाय बर लजावत रहिस हे, बार बार लटारा मार दे। अच्छा। त ओही ला भुलियार भुलियार के दूध दुहत रहेंव दाऊ जी। त दूध ला बने दुहे कि नहीं दुहे रे? दुह डरे दाऊ जी, अब तक तो दही जम गे होही। का कहे? मोर बोले के मतलब ये हे दाऊ जी, दूध ह गरम होके डबक के साड़ी पर के दही जम गे होही, अइसे कहेंव दाऊ जी। हाँ, हाँ, अच्छा, छोड़ साले लेला। एक काम कर। हाँ, हाँ। तें मोर आमा बगीचा जा। हाँ। देखेस ना? हाँ, हाँ। हाँ, त उहाँ के आमा ल तोड़ के लाबे। हाँ। का हे मोर बेटी चुटकी ल ना, हाँ। आमा के चटनी अब्बड़ पसंद हे रे। चुटकी के पसंद ल तोले जादा मैं जानथंव दाऊ जी। का कहे? मोर बोले के मतलब ये हे दाऊ जी, अब अतका दिन होगे तुंहर घर में काम करत हंव। हाँ, हाँ। त काकर का पसंद ते सब ल जानथंव, अइसे कहेंव गा। अच्छा, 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 चलो सब ठीक हे। हाँ। लेकिन एक काम करबे छेरकू, हाँ। काली मैं गाँव जात हंव बेटा। हाँ। ये घर के काम बूता ल बने ध्यान लगा करबे। हाँ। त जाव दाऊ जी, आप निस्फिकिर होके जाव, मोर रहत ले का चिंता हे? हाँ, हाँ। फेर कोन गाँव जात हव दाऊ जी? अरे, वो चुटकी बेटी बर लड़का देखे बर जात हंव। ये साल ओकर बिहाव करना हे ना। चुटकी बिहाव करे बर जात हे? गड़बड़ हो जही का? मोला संग में जाना चाहिए साहिल ला। त महूँ चलों का दाऊ जी? बिहाव लगाए बर तो मैं मास्टर हंव। चुटकी के बिहाव ला चुटकी में लगा दूहूँ दाऊ जी। अइसे? हाँ। हाँ, त चल। हाँ। एक ले भला दो। हाँ। लेकिन देख भाई, हाँ। आमा लाए बर भुलाबे झन। गाँव तो हमला काली जाना हे ना, मैं आजे ले आथंव आमा ला। ले जा त। ठीक हे दाऊ जी। हाँ, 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 ठीक, ठीक। ठीक। कुछ तो करे लगही अउ संग में जाके। अब ये मोर होगे चुटकी के पसंद के आमा। वाह रे मोर चुटकी। ए धर तोर आमा ला, तोर पसंद के। अतका सुंदर आमा, फेर ते घर कोती काबर नी लाने? कोठा म काबर बुलाय हस? अरे वो सब ला छोड़। अच्छा ये बता, तोर ददा घर भीतरी का खिचड़ी पकावत हे? मोर ददा आज तक चूल्हा नी सुलगाय हे, ओ का खिचड़ी रांधही? रांधत हे चुटकी, तोर ददा घर भीतरी कुछ ना कुछ तो रांधत हे। ओ नाक म सुगंध आ गे हे, अउ तोला कुछ नी दिखत हे? ते कइसे अंते तंते बोमियाथस? मंद वंद पी के आय हस का? अरे मैं कुछू नहीं पिए हंव यार। अच्छा ये बता, तोर ददा काली कहाँ जात हे? आन गाँव जाहूँ कहत रहिसे। चुटकी, फेर तोर ददा के बनाए खिचड़ी ल ते खा तो नहीं देबे? नइ खाँव छेरकू, नइ खाँव। मोर ऊपर भरोसा रख। फेर फिलहाल अभी ये आमा के चटनी मोला पीस के खावन दे, अउ मोला जावन दे। चुटकी किथे, आमा के चटनी खावन दे। ओकर ददा किथे, खिचड़ी खवाहूँ कहिके। फेर मैं तो ना दूध होथों ना दही होथों, खुजरी हो गेंव, खुजरी दूध। का होही रे छेरकू? लड़का तो हमला पसंद हे सगा। अच्छा, अच्छा। अब आपो मन आहू, घर दुआर ला देख लू, हाँ, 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 लड़की ल देख लू, तब बात आगे बढ़ही भाई। हाँ, हाँ, ठीक। जरूर आबो सगा, जरूर आबो। मैं कहत रहेंव, हाँ। आप मन के लड़की के का का योग्यता हे तेला थोरिक फरिया के बता देतेव। हाँ, हाँ, हाँ। त हमला अच्छा लगतिस। दाऊ जी, एकर लड़की ह लाखों में एक हे। आप चिमनी बार के गांव-गांव, शहर-शहर खोजहू ना, तब एकर लड़की नहीं मिले। लड़की नहीं मिले? त का एकर लड़की भगा उड़ा गे हे का जी? नहीं, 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 मोर बोले के मतलब ऐसे नहीं हे गा। अरे, ऐसे बात नहीं हे सगा। मोर बेटी तो घर के डेरोठी ले बाहर कदम निकालेच नहीं हे। वो तो जो भी करना हे, घर के भीतरी ही करना हे। हाँ, वो तो बंधाए गरवा हे सगा, बंधाए गरवा। यही कहना चाहत हस न रे छेरकू? हाँ, लड़की एक नंबर हे दाऊ जी। अब का बताओं सगा, दाऊ जी के लड़की हा घर के काम बुता म इतना मगन रहिथे, इतना मगन रहिथे, ओला काहीं चीज के सुधे नहीं रहय, एकदम मदमस्त रहिथे दाऊ जी। हाँ सगा, ये बाबू जउन कहत हे, तेन सही बात हे? एकदम सही बात हे सगा। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा नहीं दाऊ जी, बहुत अच्छा। एक नंबर हे दाऊ जी के लड़की हा, यानी कि चाकू छुरी चलाए मा एक्सपर्ट हे। हाँ? आप कोई भी चीज ले देव जी, 2 मिनट में कुटी कुटी कर दिही ओला। हाँ? अरे बाप रे, ये बाबू जउन कहत हे तेन सही कहत हे का सगा? सही कहत हे सगा। साग भाजी काटे पीटे में एक्सपर्ट हे, 1 मिनट में कतको सब्जी ल काट के तैयार कर देथे, ऐसे कहत हे। अच्छा, अच्छा, अच्छा। दाऊ जी सही कहत सगा, मैं स्वयं अपन आँखी में देखे हूँ भाई, लड़की एक नंबर हे। अउ बताओं सगा, मोर बेटी हे ना, चूल्हा चौका में एक नंबर हे, हाँ, हाँ। एकदम माहिर हे। अउ अतका माहिर हे दाऊ जी कि 2 मिनट में घर ला धुआं धुआं कर देथे, अउ जब धुआं छटथे, त सबो खाना मन पके पकाए मिलथे दाऊ जी। लड़की एक नंबर हे, वो सब ठीक हे सगा। हाँ। अउ दाऊ जी के बारे में आप ला सब जानकारी हो गे हे। हाँ, हाँ, हाँ। अउ आप भी अपन बारे में कुछ जानकारी बताओ। अब देखो ना भाई, हाँ, हाँ, अब हमला लड़के के नामे नहीं मालूम हे। हाँ, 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 मैं भुला गे हूँ। हाँ। एकर नाम करमचंद हे। अरे, आपे आपे बोलत हो भाई, लड़का नहीं बोले का जी? लड़का कोंदा हे का? बोलथे, बता बेटा तोर नाम। मोर नाम करमचंद हे। अच्छा, वाह, वाह। अउ आपके? मोर नाम धर्मचंद हे भाई। अच्छा हे, बहुत अच्छा। अउ आपके पिताजी के? मोर पिताजी के नाम भरमचंद हे। वाह, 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 वाह। इतना सुंदर नाम हे कि नाम ला भुलाए नहीं जा सके, बिल्कुल याद रही। फेर वो सब तो ठीक हे सगा, नाम अच्छा हे, लेकिन आप मन के कारोबार का हे, ओकर बारे में कुछ जानकारी देतेव, बतातेव कहत। हाँ, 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 हाँ। कारोबार ला केहेव, त रायपुर म मोर कपड़ा दुकान हे। अच्छा, अच्छा। बिलासपुर म मोर बहुत बड़े किराना दुकान हे। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ दुरुग म मोर दाल मिल हे भाई। ठीक। अच्छा, अच्छा। वो तो सब बात ठीक हे सगा, हाँ, बातचीत सब बढ़िया होगे। हाँ। लेकिन भाई, आप मन हमर घर कब आहू तेला बताओ। हाँ, आप मन आए में ज्यादा देरी मत करहू, 2-4 दिन के अंदर आई जाहू, तभे बनही भाई। अब ऐसे सगा, हाँ। आप मन अपन लड़की के अतका प्रशंसा करे हो, हाव, हाव, हाव। तब तो जरूर देखे बर जाए ल पड़ही। जरूर, जरूर। एक काम करथन, हाँ। हमन परन दिन आथन सगा। बन जही, बन जही। परन दिन आबो। बहुत बढ़िया। तो ले ठीक हे भाई, हाँ, तो चलथन, इजाजत दो हमू मन ला। हाँ, हाँ। जय सिया राम। हाँ, फेर एक बात हे सगा, हमर गांव के निंगतीच में एक ठन मंदिर हे। अच्छा। बहुत फुरमानुक हे भाई। हाँ। ओकर दर्शन करहू, तभे आहू। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ सगा, हाँ, हाँ। ठीक, हाँ, ठीक, बिल्कुल दर्शन करबो। साहेब, साहेब, साहेब। साहेब। जय हो, जय हो। हाँ। ए ले दाऊ जी, करिया भैंस के सफेद दूध। आज सगा मन आवत हे ना दाऊ जी, त ज्यादा दूध दुहे हंव। अरे गदहा, भैंस ह सफेद अउ दूध ह करिया होबे नइ करे। भैंस ह करियाच रथे अउ दूध ह सफेदे होथे। समझे भोकवा कहीं के? हाँ, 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 भुला गे रहेंव मैं। फेर हमन काली गाँव गे रहेन सफेद भैंसी बिसाए बर। वो तो आज अवइया रहिस ना, ओकर का होइस? अरे गदहा, भैंसी बिसाय बर नी गे रहेन रे। हाँ। मोर बेटी बर ना, हाँ, हाँ। ऊंचा, पूरा, गोरा, नारा, हट्टा कट्टा, मोटा ताजा, हाँ। दमांद देखे बर गे रहेन, दमांद। मैं तो मजाक करत हंव दाऊ जी। अब ते पूछेस ओकर अवई के बात ला। हाँ। तो मन हा, अभी तो 9 बजत हे, 10 बजे तक आने वाला हे। तेकरे सेती आज दूध ला जादा निकलाए हंव, ताकि वो सगा मन ला पिलाना हे कहिके। अब ते जा। साले मन ला तो आज भगा के रहूं। का होगे, काबर बुलास? आ गेस? आज मोला देखे बर ऊंचा पूरा गोरा नारा मोटा तगड़ा लड़का आवत हे। तेहा वो सांप ला बाल्टी बाल्टी दूध पियाए के तैयारी करत हस। कुछु लागथे? हव चुरकी, ते फिकर झन कर। सांप कतको जहरीला होवय, फेर मुड़ी ला मही कुचरहूं। कइसे कुचरबे? मोर ददा ह तो 100% ओला दमांद बनाए के तैयारी कर डरे। अउ अइसे हो गे ना, त मैं कहीं कुछु खा के मर जाहूं, फेर ओकर सन बिहाव नइ करों। हट, मरे तोर दुश्मन। छेरकू नाव हे मोर। कुछ चकरी चला डरे हंव, कुछ चकरी अउ चलाना हे। अउ तहूं अपन घर में ना कुछ चकरी चलाबे, तहन देखबे, ओ लंबा चौड़ा ऊंचा पूरा गोरा नारा राक्षस ला अइसे पीसहूं, अइसे पीसहूं कि ओकर पिसान बन जाही। फेर मैं का चकरी चलाहूं? मोला तो कहीं नइ आय। अरे, मैं तो जइसे बोलहूं ना, तोला ओसने करना हे, समझ गेस? ते अभी घर जा। हाँ। ते जा। अब देखबे। ओम तत्सत। साले मन आत नहीं हे, आय कि नहीं? अतेक बेर होगे। हाँ? रोक, रोक बेटा, मंदिर आगे, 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 आगे। अरे साले। जय भगवान, जय भगवान, जय भगवान, आपके दर्शन करे बर आए हन भगवान। जय भगवान। हे भगवान, हमर लड़की देखे के शुभ काम म आए हन, हमर मन के काम ला सफल करो महाराज। बेटा धर्मचंद, हाँ? आगू में कुछ नहीं मिले बेटा, पाछू में मिलही। जो भी तोर मनोकामना हे, वो पाछू में पूरा होही बेटा। पाछू आ जा रे धर्मचंद। ओम तत्सत, ओम तत्सत। अरे बेटा, पाछू डहर हमन ला बुलात हे भगवान ह रे। चल, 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 पाछू डहर। हाँ, हाँ। आ जाओ, आ जाओ पुत्र, खा ले खजवा ले। बेटा धर्मचंद, बेटा धर्मचंद, तैं अपन बेटा के करमचंद के करम संवारे बर जात हस ना? हव महाराज, आप मन कइसे जान डरे हो महाराज? ओम तत्सत। जय हो, जय हो। हम अगम जानी है बेटा। हाँ महाराज, जय हो महाराज। हम दूर दृष्टि हाँ? और भविष्य के जानकार हैं बेटा। जय हो, जय हो। ओम तत्सत। पूत, ते बहुत भारी भ्रम में हस बेटा। ते अपन बेटा करमचंद के करम संवारे बर नहीं जात हस, बिगाड़े बर जात हस। मैं तोला सावधान करे बर अभी स्वर्ग से प्रकट होए हंव पुत। त आप मन कइसे जान डरे हो महाराज? अरे दुष्ट, जब मैं तोर नाव करमचंद, तोर बाप के नाव धर्मचंद अउ तोर बबा के नाव भरमचंद जान सकथंव, तो मैं सब कुछ जान सकथंव बेटा। अरे बेटा, रायपुर में तुंहर कपड़ा दुकान हे ना? बिलासपुर में तुंहर किराना दुकान हे ना? दुर्ग में दाल मिल हे ना? अरे मैं तो यहाँ तक जानथंव, तुम पिछले जन्म में कुकुर रहे हो, कुकुर। अब मैं तुंहर अगले जन्म के भविष्य के बारे में बतावंव का बेटा? नहीं महाराज, रहन दो, रहन दो महाराज, आप मन त्रिकालदर्शी हो। अउ आप मन सरग से अभी प्रगट होए हो महाराज। सत्य वचन। हमर मन के सौभाग्य हे महाराज कि आप मन के सिद्ध महात्मा मन के दर्शन के मौका मिलिस महाराज। आनंद रहो बाबू, आनंद रहो। हाँ। हमन ना लड़की देखे बर जात हन महाराज। हाँ, हाँ, हाँ। बताओ ना वो लड़की कइसन होही? हाँ। लड़की जबरदस्त हे बेटा। अच्छा। छांट निमार के पसंद करे हस। हाँ। फेर कभू कभू वो लड़की के दिमाग हा चल जाथे, ओकर हाथ कंट्रोल में नहीं रहय। अरे? त ओकर बाप ह ओला गेरवा में बांध के खूंटा में बांध देथे बेटा, ताकि वो लड़की घर से बाहर झन जा सके। अब तुम समझ सकत हो बेटा। वो तो जो भी करना है, घर के भीतरी ही करना है। हाँ, वो तो बंधाए गरवा है सगा, बंधाए गरवा। अउ कुछ बताओ ना अंतर्यामी महाराज। पुत्र, वो टूरी हा साधु सन्यासी के संगत म रहि के गंजेड़ी भंगेड़ी हो गे हे। वो 24 घंटा नशा म रहिथे बेटा, नशा के धुन म वो हा रात बिकाल के झुमरत रहिथे, किंजरत रहिथे, बही बरोबर मस्त रहिथे। दाऊ जी के लड़की हा घर के काम बुता म इतना मगन, इतना मगन रहिथे, ओला कहीं चीज के सुधे नहीं रहय, एकदम मदमस्त रहिथे दाऊ जी। आप सिरतोन कहाथो देवता? सरग ले अवतारी पुरुष अइसे लबारी मारही रे, लबारी मारही? नहीं गुरुदेव, आप मन अइसन झन समझव गुरुदेव। अउ सुन, अउ सुन। हाँ, हाँ, हाँ। ओ टूरी के, हाँ। तेकर हाथ में चाकू, छुरी, तलवार, अच्छा। टंगिया, हंसिया, बसला, कुछ भी आ जाए, हाँ। ओकर आगू में कोई भी आ जाए, अरे? बोकरा, भेड़ा, कुकरी, मुर्गी, मनखे कोई भी आ जाए, हाँ। ओला ओहा कुटी, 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 हाँ। कुटी, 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 कुटी काट देथे बेटा। चाकू छुरी चलाए में एक्सपर्ट हे। आप कोई भी चीज ले देव जी, 2 मिनट में कुटी कुटी कर दिही ओला। अउ खास बात सुन वो टूरी के, ओ अपन घर में बीड़ी, गांजा, सिगरेट, हफिंग, चरस, ओकिंग, कोकिंग, स्मोकिंग, सबला धुआं में उड़ात रहिथे। पूरा घर धुआं, धुआं, धुआं होत रहिथे बेटा। अउ अतका माहिर हे दाऊ जी कि 2 मिनट में घर ला धुआं, धुआं कर देथे। अउ जब धुआं छटथे, त सबो खाना मन पके पकाए मिलथे दाऊ जी। लड़की एक नंबर हे। आप मन तो मोर बेटा के जिनगी ला बर्बाद होए ले बचा लेव महाराज। बताओ, आप मन ला के पइसा दक्षिणा चघांव? बेटा धर्मचंद, हम स्वर्गवासी, स्वर्ग निवासी हैं बेटा। हाँ, हमला स्वर्ग में कोई बात के कमी नहीं हे बेटा। हमला तोला सचेत करना रहिसे, सचेत कर देन। बाकी तोर इच्छा, तोर श्रद्धा, तोर भक्ति, ओम तसत। अइसन बात हे, त हमन इही करा ले उल्टा पांव अपन घर लहुट जाथन महात्मा। खबरदार! हाँ? वापस लहुटना नहीं हे बेटा। त का आदेश हे महाराज? अभी तुमन लड़की घर जाव। हाँ। अउ मैं जो जो बताए हंव लड़की के बारे में, ओला स्वयं हाँ, हाँ। तुम अपन आंखी से देखव, तब तुमन ला विश्वास होही, भरोसा होही ये स्वर्ग अवतारी पुरुष के बारे में। हाँ। है ना? हाँ, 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 हाँ। हमन जरूर जाबो महाराज। बिल्कुल जाव। अउ हमर निवेदन हे हाँ। कि हमर आत ले आप मन इच कर विराजमान रहव, ताकि हम आपके अउ दर्शन कर सकन। नहीं, नहीं, धर्मलाल पुत्र, नहीं, नहीं, नहीं। हाँ। मैं छिन मात्र बर हाँ, इहाँ अवतार ले हंव बेटा। हाँ, हाँ। तुम जब वापस लहुटहू, हाँ। त मोला एमेर नइ पाव धर्मचंद। हाँ, हाँ। मैं अंतर्ध्यान हो जाहूं बेटा। लेकिन जाव, एक बात याद रखना कि तुम दोनों बाप बेटा अपन बाइक में बैठहू तो लहुट के झन देखहू ना, है ना? जाव, मोर आशीर्वाद सदा तुंहर साथ हे, तुंहर कल्याण होय बेटा, कल्याण होय रे। जय हो महाराज, जय हो महाराज। चल बेटा, चल बेटा। अपन जिनगी संवारो। जाव बेटा, जाव करमचंद, चुटकी सन तोर लगन नहीं होना हे रे, काबर कि मोर चुटकी बज गे। ओम तसत। आप मन समय के बड़ा पाबंदी हो सगा। हाँ, हाँ, जौन समय आप मन बताए रहे हो, बिल्कुल सही। जय हो। चलो, ये बात अच्छा हे। अब आ तो गे हन सगा, फेर हम चाहथन कि आपके लड़की ला एक नजर देख लेतेन। कहाँ हे आपके लड़की ह? हाँ, मैं तो आप मन ला बताए रहे हंव, गेंव तभे बताए रहे हंव कि मोर बेटी ह गरवा ए गरवा, घर ले एक कदम बाहर नहीं निकाले, गरवा कस बंधा रहिथे कहिके। तो कहाँ रही भाई, घरे में हे। हैं? बाबू, बाबू, देख तो गा। अरे चुप बइठ ना बे, देखत हंव। का कथे बाबू हा? ओ, कुछ नहीं सगा, आपके लड़की। लड़की देखहू रे भाई, लड़की ल देखहू। का हे, आप मन लाए हे कहिके ना, लड़की भीतरी कोती चाय बनाए मदमस्त हे। बाबू, बाबू, देख तो गा। अरे चुप बइठ ना बे, देखत हंव। का कथे लइका, कुछु परेशानी हे का? ओ, परेशानी वरेशानी कुछु नहीं सगा। हाँ, हाँ, हाँ। का हे, हमला थोड़किन जल्दी निकलना हे। हाँ, तो हाँ। आपके लड़की ला थोड़किन देख लेतेन। अरे हाँ भाई, मैं समझ गे हंव। लड़की ल देखे बर आए हो, लड़की ला देखहू। लेकिन अइसे कइसे चल दूं भाई? बने खाना खा पी के जहू। मैं गेंव त बताए रहेंव ना, मोर बेटी काटे पीटे में एक्सपर्ट हे कहिके। सब्जी काट पीट के रेडी तैयार करत होही, खाना वाना खा के जहू। बाबू, बाबू, देख तो गा। अरे चुप बइठ ना बे, देखत हंव। अब काय सगा, हमन ला बिदा दे देतेव। हमन जल्दी जाबो, जादा होही ना त मोर लइका के दिमाग खराब हो जाही, तइसे लगत हे। अरे अइसे कइसे चल दूं भाई? खाना खा के जहू सगा, अभी देखबे 2 मिनट में घर पूरा धुआं धुआं हो जाही, आगी बर जाही अउ 2 मिनट में खाना बन के तैयार हो जाही। खा के जहू, खा के। बाबू, बाबू, देख तो गा। अरे चुप बइठ ना बे, देखत तो हंव, चुप। सगा, बहुत होगे, हमन ला बिदा दो, हमन जात हन भाई। चल बेटा, कइसे करथो भाई? चल। अरे का होगे, का होगे सगा? अरे रुक जा भाई, तुम्हर हाथ जोड़ंव सगा। अरे का होगे सगा? अरे कुछ तो का होगे, का होगे, का कहत हस दाऊ जी? बने होगे, जान दे ओमन ला। काबर रे? हाँ? मोला तो दोनों कोई अपन पागल लगत रहिसे। कइसे? हाँ? अच्छा होगे दाऊ जी, ओमन चल दिस ते, नहीं ते आपके लड़की के जिंदगी बर्बाद हो जातिस दाऊ जी। मोला तो वो लड़का के दिमाग हे ना, थोड़ा क्रैक भी लगत रहिस दाऊ जी। अरे थोड़ा क्रैक नहीं रे, पूरा साले क्रैक लगत रहिस मोला। वो जब ले आ रहिस, बइठे रहिस तब ले, बाबू देख तो, बाबू देख तो करे। परेशान हो गे हम साले उकर मारे। बने होगे साले चल दिस ते। वहां तक तो ठीक हे दाऊ जी, फेर पूरा गांव वाले मन ला पता हे कि फगुआ मंडल के लड़की ल देखे बर सगा हे कहिके। अब का जवाब दूं गांव वाले मन ला? ते सही कहत हस रे छेरकू, अइसने त मोर बेइज्जती हो जाही रे। बेइज्जती भर नहीं होय दाऊ जी, पूरा समाज में हल्ला हो जाही कि फगुआ मंडल के लड़की ला लड़का वाले मन रिजेक्ट कर दिस। अब चुटकी के बिहाव होना मुश्किल ही नहीं, नामुमकिन हो जाही दाऊ जी। सोचो। ते सही कहथस रे छेरकू। अब मैं का करंव रे? हाँ। कोन करही मोर बेटी सन बिहाव छेरकू? मैं करहूँ दाऊ जी, तुम्हर इज्जत ऊपर आंच नहीं आन दंव। मैं करहूँ चुटकी सन बिहाव। छेरकू। दाऊ जी। छेरकू। दाऊ जी। छेरकू। दाऊ जी। मैं करहूँ बिहाव। मोर चकरी कमाल देखे चुटकी। साले धर्मचंद करमचंद के धर्म करम दोनों नाश होगे। बिचारा मन ह तो नकली अवतारी साधु के माया म अइसे पड़िस कि इहाँ ले पल्ला भगाए ला पड़ गे। अउ तहूँ कम नाटक नहीं करे, तोर नाटक ला देख के ओकर चारों खाना चित्त होगे। मोर ददा ला तो देख, हमर मया के सपना ला तोड़ना चाहत रहिसे। फेर चुटकी, वो बेचारा के सपना टूट गे चुटकी। अब तोर मोर बिहाव करना तोर बाप के मजबूरी हे। अरे साले नमक हराम, तोला मैं अपन हितवा जानत रहेंव। आज ते साले जिही घर में खाय उही घर में ते हा नमक हरामी करत हस रे। तोरे असन ल कथे रे साले, जिही पतरी में खाय उही में छेद करे। आज तो तोर मारे बिना छोड़ों नहीं रे साले, तोर प्राण ले लूं। तोर मार डालूं साले, साले। तमाशा लगा रखे साले इहाँ के। का देखत हस टूरी ते ओढ़न भोकर भोकर? चल घर भीतरी कोती खुसर। तमाशा लगा हे करा।